अस्सलाम वालेकुम प्यारे दोस्तों, की हाल चाल। उम्मीद करें ना भाई सारे दोस्त ठीक हो। अमजद मैकेनिकल वर्कर्स एंड डेकोरेशन सेंटर दरिया खान, रबता नंबर 0342 797 5345 385 का स्पैशल कैबन बंपर तैयार हो रहे हैं जी। उम्र ऑफर वाले हाजी असलम मरहूम तहसील खारियाँ भाई नवीद अहमद हाल मुकीम इंग्लैंड तहसील खारियाँ 385 का कैबन स्पैशल वाला तैयार होंदा भी है जी। उन्होंने स्पैशल वाला बंपर भी तैयार होंदा भी है। इंशाल्लाह ज़िंदगी रह गई तो जुम्मातुल मुबारक भी उत्थे पढ़ना है। जुम्मे वाले दिन इंशाल्लाह ज़िंदगी रह गई तो उत्थे जनाब जाके फिटिंग भी करनी है। उसके बावजूद तुहानू कंप्लीट वीडियो दोवें चीज़ों की कल इंशाल्लाह दी जा सी जे। कल जुम्मा रात है। उसके बावजूद ये 385 का कैबन तैयार हो रहा है जनाब अली भाई रियाज हाल मुकीम दुबई डेरा गाजी खान वास्ते 385 का बंपर कैबन। ये भी दोवें उम्र ऑफर के ने। ਜਿਹੜੇ ਦੋਸਤ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਹੋਵੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਰਾਬਤਾ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ। ਰਾਬਤਾ ਨੰਬਰ ਹੈ 0342 797 5345। ਉਹਦੇ ਬਾਵਜੂਦ ਇਹ ਜਿਹੜਾ ਪੈਪ ਲੱਗੇ ਹੋਏ ਟੋਟਲ 14 ਗੇਜ ਦਾ ਲੱਗੇ ਹੋਏ ਜੇ। ਇਹ ਵੀ 14 ਗੇਜ ਦਾ ਪੈਪ ਲੱਗੇ ਹੋਏ ਮੁਕੰਮਲ। ਜਿਤਨੇ ਪੈਪ ਵਗੈਰਾ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਸਾਰੇ 14 ਗੇਜ ਦੇ ਨੇ। ਫੁੱਲ 14 ਗੇਜ, ਲੂਜ਼ ਗੇਜ ਵੀ ਨਹੀਂ, ਫੁੱਲ 14 ਗੇਜ ਹੈ। ਸਪੈਸ਼ਲ ਵਾਲੇ ਤਿਆਰ ਹੁੰਦੇ ਪੈਣ ਜੀ ਇੱਕ ਨੰਬਰ ਮਟੀਰੀਅਲ ਦੇ ਵਿੱਚ। ਜਿਹੜੇ ਦੋਸਤ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਹੋਵੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਰਾਬਤਾ ਕਰੇ ਜੀ। ਰਾਬਤਾ ਨੰਬਰ ਅਸੀਂ ਰਿਪੀਟ ਕਰ ਛੱਡਿਆ ਜੀ। ਉਹਦੇ ਬਾਵਜੂਦ ਫਿਟਿੰਗ ਵਗੈਰਾ ਹੁੰਦੀ ਪਈ ਹੈ ਜੀ ਟੋਟਲ ਕੈਬਨ ਬੰਪਰਾਂ ਦੀ। ਉਹਦੇ ਬਾਵਜੂਦ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮਾਡੀ ਗਾਰਡ ਵੀ ਨਾਲ ਨੇ ਅਗਲੇ। ਸਪੈਸ਼ਲ ਹਾਰਨ बैटरी वाला मुकम्मल सैटअप वगैरह हर चीज़ कंप्लीट करके दे के आनी है। सब उत्थे फिटिंग जाके करनी जुम्मे वाले दिन इंशाल्लाह। अगली वीडियो मुकम्मल फाइनल दी सारे दोस्तों चेक करा सो जी। वो भी 385 का कैबन है टोटल तैयार होंदा भी है जी अपनी वर्कशॉप दे विच। टोटल अलिफ तो चाक ये तक कंप्लीट हर चीज़ होंदी है जी।